जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन ह? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, अभी सुबह के 7 बज गे हेबे, त मैं ब्लॉग के शुरुआत आज सुबह करत हों संगवारी हो। अउ ए तरफ खाना बनात हों, एदे चूल्हा में आगी जला डरे हों, अच्छा से नहीं बरत हे संगवारी हो, अभी ओला बारहूँ अच्छा से। काहे माटी तेल नहीं डाला ना, तो अच्छा से बरे ल नहीं धरे। अउ अभी पानी गिरत हे, तो लकड़ी मन ह थोड़ा थोड़ा भीग गे हेबे, तो अब्बड़ देर में ना जलथे आगी ह। अउ एदे संगवारी हो, कुकर में ना भाजी ला उबाल के रख डरे हों, ओला बघारहूँ। खट्टा भाजी हरे, आगी ह नहीं जलत हे। अउ ओह सोए संगवारी हो, आज ना ओकर छुट्टी हे ना, तो ओह सोए हेबे, 7 बज गे हेबे। अउ ओह छुट्टी रथे ना, ते दिन ना बड़ टाइम में उठथे, काबर कि सुबह सुबह ड्यूटी चल देथे, तेकर कारण ना बेचारा के नींद ह अच्छा से नहीं पड़े। तो ओह 9 बजे उठी संगवारी हो। तो चलो ब्लॉग में कंटिन्यू बने रहू अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दहू। अउ जेन संगवारी मन ह चैनल में नया होहू ना, ते मन ह सब्सक्राइब जरूर कर दे करो संगवारी हो। तो देखो संगवारी हो, चूल्हा ला लीपे रहे हों, तो अभी सुखाए नहीं अच्छा से, अउ आगी ह थोड़ा थोड़ा जलत हेबे। छेना नहीं संगवारी हो, बाड़ी से लाए लगही छेना, तो मैं ह जात हों बाड़ी अभी। देखो, हमर गली ला एकदम साफ सुथरा करे हे दादा ह। दादा ह ना रोज गली ला बहारथे एकदम मस्त से। अउ ये पास पानी जाथे संगवारी हो, ये हरे नाली, तो ये पास से पानी जाथे। तो चलो, मैं ह छेना लाए बर जाहूँ। आगी अच्छा से जलत नहीं है, लकड़ी में अच्छा से जलत नहीं है, तो छेना लाहूँ। माँ ह बाड़ी में गे हे संगवारी हो, कुछ बीजा लइसे ना, अर्जुंदा गे रहिसे, वहाँ से बीजा लइसे कुछ। तो माँ ह लगात हेबे बीजा मन ला, छीतत हे। ए देखो संगवारी हो, माँ ह सुबह सुबह ले भिड़ गे हे आज काम में। मैं ह घर में खाना बनात रहे हों, तो छेना लेगे बर आ हों, छेना ह सिरा गे ना, तो छेना लेगे बर आ हों। ए दे का बोवत हे, का लगात हस माँ? पालक का। एमे पालक बीजा छीतिस हेबे अभी माँ ह। पालक, छीत डरे हे, कोड़त हे। दे धनिया मन ह जागे हे मस्त। अब पता नहीं अच्छा से बाढ़ही कि नहीं बाढ़े ते, बाढ़थे, थोड़ा थोड़ा जागथे ना, तहन ओह मर जाथे संगवारी हो, अच्छा से बड़े होन नहीं दे ओला, मर जाथे। अरे दे, ए वाला में का बोहस माँ? लाल भाजी। भाजी भाजी बोआ हे संगवारी हो हमर बाड़ी में, अउ कुछु तो होवत नहीं है। अउ ये देखो संगवारी हो, लिली फूल ह मस्त फूले हे। घर में लेके लगाए लगही गमला वमला में, अच्छा दिखथे लिली फूल ह। अउ ये ह ना एक बार बस फूलथे। दाना। एदे लिली, पीला वाला भी हेबे दे, पीला वाला भी फूले नहीं है। पलो दे रहा ना, तहन ए मन में ना मेड़ बना हो, ते मन में हेमा ला लगाहूँ। एदे बीजा, ए ह धनिया बीजा हरे, धनिया। अउ ए ह मुरई हरे संगवारी हो, मुरई मन ला ना इसे मेड़े मेड़ में लगाहूँ, ए मन में। ए संगवारी हो, ए बाड़ी के रूम हरे, अउ इहाँ पूरा सामान मन रखाए हे, बोरा वोरा मन ह। एती खातू रखाए हे, खातू ला तोप दे हे। दवाई ववाई सब रखाए रथे इहाँ, चावल वगैरह। हाँ। अउ ये दे साइड पेरा ह रखाए हे, पेरा बहुत अकन सिरा गे संगवारी हो। हदिया तक से पूरा भरे रहिस ना, ये मन में कुटी हे, एदे मन में कुटी रखाए हे, अउ एदे छेना हे, एदे झउहा में ओला लेगहूँ, अउ ओमे ऊपर में भी हे छेना बड़ा कन। अउ ये तरफ पानी वानी पूरा भरा गे संगवारी हो, एदे पानी भरा गे हे सबो में। तो चलो लेगथों छेना, गाय मन बर कुटी भी बोरा गे हे एदे, अभी कुटी खाही गाय मन। देखो संगवारी हो, छेना लान रहे, एदे हमर गली में कुछ नहीं है, पूरा सुन्ना सुन्ना रथे गली ह, यहू डहार कोई नहीं है, एदे कोई नहीं रहा गली में। ओदे हमर गाय मन ह बंधा है ओकरा। तो संगवारी हो, ला डरेंव छेना। भात के अंधरा आ गे हे, एकदम डबकत हे। देखो, एकदम डबकत हे। तो संगवारी हो, अभी शाम के 4 बज गे हेबे, अउ पानी पियाए बर गे हे संगवारी हो ह गाय मन ला। अउ महूं ह जात हूँ बाड़ी। ट्यूशन वाला लइका मन ह गिस हे अभी घर। अउ संगवारी हो, हमर घर के नया सदस्य ल दिखात हूँ आप मन ला। जात हूँ बाड़ी में अभी। दे ह बाड़ी में आ हे, काय करत हे ते। गाय मन बर ना कुटी बोरिस हेबे, अउ गाय मन ह पीही करके बिना चप्पल के आ गेंव जी। ए देख संगवारी हो, एक घाव पी डरे हे गाय मन ह, सुबह पिए रहिस पानी, अउ अभी अउ बोरिस हे दे कुटी उटी, अउ ओ दे ओकर मन बर जूस बनात हे, जूस। का जूस हे जी? अरे, भांचा साथ वीडियो कॉल करे हे। पाइनएप्पल बने, पाइनएप्पल। अउ रात कन बिकट मच्छर चाबथे संगवारी हो गाय मन ला, तेकर सेती ना एदे छेना से गुंगवाथे पापा ह। त ए वाला ल खवा ना जी कोटना में, कोटना में। तो वो वाला ल कैसे कर रात कन पीही तहन। कोटना में बांध दे ला के। ला, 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 ला। इही वाला हरे का? ए, वो डहर जाथे, वो डहर जाथे। ते खींच देते ना, वहाँ तो लोग भीतरा नहीं आवे, टाइम भाग। एती बाट, कोटना बांध। नए मेहमान। हमर गाय कोन लेग गे ते? सब बोल पीहू आओ। संडे मार्केट में, संडे मार्केट से आया है ये बंदा। ये ले। एकर मन बर रोज यही डाले लगथे, कलाकंद वलाकंद। अलग अलग दिन में अलग अलग बनाए लगथे। एक आध दिन डोसा खाथे, संडे खाथे डोसा। हैं? तबियत खुजली वाला दूध देथे जी, खजरी वाला नहीं रे भाई, खुजली वाला। यहाँ देख, यहाँ देख, शैतान बछवा आ गे। ऊपर बांध ले। ऊपर बांध अपन जगह में, चल। चल रे, ए पांडुरंगा। पांडुरंगा। कटवाबे का? गैलेक्सी में कटवाहूँ, गैलेक्सी में। नहीं, गैलेक्सी में कटवाहूँ रे भाई। अब तेह कटवाथा ते तो टकला होल कथे। तो लुक लो पसंद नहीं करता है। हो गए? तो हे डालना था कोढ़ा छिपी थोड़ा। वो कोढ़ा डाले थे जी। हाँ, ले चल, ठीक है।